पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। रागनी रहेगी चाप सिंह और सोमवती के किस्से से। और बात होगी उस समय से प्रेमी श्रोताओं, जब चाप सिंह ने फौज में तै घणे दिन हो गए, छुट्टी नहीं मिली, और सोमवती अपने घरां। चाप सिंह जब फौज तै छुट्टी लेके अपने घर नै आया, तो सोमवती नै लेण चल्या गया। और सोमवती की सगी सहेलियां नै देख्या कि आज तो चाप सिंह उस सोमवती नै लेण आया है। दौड़ी दौड़ी सोमवती धोरै गई, न्यू बोली, "ए सोमवती, जल्दी सी तैयार हो ले, वो चाप सिंह तन्नै लेण आया है।" और सोमवती की सगी सहेली क्या कहती है, आइए सुनेंगे इस रागनी के माध्यम से। क्या किया? न्यू बोली, हे सोमवती, चल देख तेरा यो भरतार आ रहा है। ए तन्नै लेण नै चाप सिंह सरदार आ रहा है। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहा है। तन्नै लेण नै चाप सिंह सरदार आ रहा है। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहा है। अरे ऊंच नीच का जाणण आळा, ऊंच नीच का जाणण आळा, सब बातां का बेरा सै। सूरज कै सिलट पड़े इसा सुथरा बलम तेरा सै। रस की भरी जुबान शान, चंद्रमा सा चेहरा सै। रस की भरी जुबान शान, वो चंद्रमा सा चेहरा सै। अरे 6 फुट लंबा भरे जिस्म का, छैल गाबरू छोरा सै। उसकी रंग की मार कसूती, नहीं सांवला गोरा सै। छतरापण की लड़नी है जाणे, हाथ में भर कटोरा सै। छतरापण की लक्षण जाणे, हाकिम जिसा ठठोरा सै। अरे वो रजपूत लगा के ने, वो रजपूत लगा के ने हथियार आ रहे। तन्नै लेण नै चाप सिंह सरदार आ रहे। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहे। सरदार आ रहे। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहे। दूसरी कली के माध्यम से न्यू कहण लागी सोमवती अपनी सगी सहेलियां ताईं, ए बेबे, चाप सिंह लेण तो आया है, तम झूठ तो नहीं बोल रही? न्यू बोली, ना बेबे, कती भी झूठ नहीं बोल रही। न्यू कहण लागी, तम उससे बात करके आई हो? न्यू बोली, हाँ, कती बात करके आई है। बोले, कुछ कहवै था वो? बोले, हाँ, सब कुछ कहवै था, बताण लागी। अर सगी सहेली न्यू कहण लागी, बेबे, तेरी और उसकी जोट किसी है? के लिखा? हाँ। अरे रजपूतां की शान निराली, रजपूतां की शान निराली। कला मन से धारी। ओ श्री कृष्ण जी, कहूँ तने के कहूँ मनुष्य कला धारी। अरे जणू भगवान सिंहासन तज के। ए जणू भगवान सिंहासन तज के। बाहर आ रहा है। तन्ने लेण ने चाप सिंह सरदार आ रहा है। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहा है। सरदार आ रहा है। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहा है। कई सौ रुपए पहले, 100 रुपए का पुरस्कार और रागणी पे खुश हो गए पी मलिक। चैनल के माध्यम से 100 रुपए और दिए जाते हैं। तहे दिल से धन्यवाद। बड़ी अच्छी अच्छी रागणियां आपको सुनने को मिलेंगी पी मलिक म्यूजिक चैनल पे। आप चैनल को सब्सक्राइब करना। तीसरी कली के माध्यम से के कहने लगी? हाथ जोड़ के न्यू बोल्या है, हाथ जोड़ के न्यू बोल्या है, ठीक नहीं धिंगताणा से, दर्शन परसन होली होते ना ज्यादा टैम लगाणा से। टैम रुकण का कती नहीं से, मन्ने जल्दी जाणा से। ओ टैम रुकण का कती नहीं से, मन्ने जल्दी जाणा से। अरे यो एहसान मेरे पे कर दो, बात मान के म्हारी ने, जल्दी जाके त्यार करो मेरी सोमवती उस प्यारी ने। सपने में भी सुख कोन्या रे इस नौकर सरकारी ने। ओ सपने में भी सुख कोन्या इस नौकर सरकारी ने। अरे छुट्टी थोड़ी करके कॉल, छुट्टी थोड़ी करके कॉल। करार आ रहे। मन्ने लेण ने चाप सिंह सरदार आ रहे। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहे। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहे। सोमवती चल देख तेरा भरतार आ रहे। न्यू कहण लगी सोमवती की सखी सहेली, बेबे, इब तो अपनी ससुराल चली जाओगी। ससुराल में छोरी ने बहुत संभल के रहना पड़ा करे, सारे काज काम संभालने पड़ेंगे तने, बहुत होशियारी तै तने ससुराल में रहना पड़ेगा। बेबे, अपने पति की सेवा करिए, तड़के उठ के सासू ससुरा के पां दाबिए, उनकी सेवा करिए। आगे आवेगी तेरे। सखी सहेली ज्ञान देण लागी our new कहण लागी, बेबे, और रागणी पे खुश हो गए बाबा देवदत्त जी। 500 रुपए पहले, 100 रुपए पहले। जोगिंदर माछरोली जी, ये रागणी पे खुश होके 500 रुपए का पुरस्कार देते हैं। रण सिंह जी, ये भी रागणी पे खुश होके 100 रुपए का पुरस्कार देते हैं। तहे दिल से धन्यवाद। बिल्लू ठेकेदार जी, ये भी रागणी पे खुश होके 500 रुपए का पुरस्कार देते हैं। एक बार ताली बजा दो। अंतिम कली के माध्यम से।